अस्सलाम वालेकुम नाज़रीन, केटी न्यूज़ भलीकार ऐं वक़्तु भोज़दार हेडलाइन्स और ॾिठूं बुलेटिन जी शुरुआत कंदासीं। हिन अहम ख़बर सां त अटॉर्नी जनरल शहज़ाद अता इलाही पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में इलेक्शन बाबति पंहिंजी राय ॾेई छॾी आहे। ज़रियनि जो चवणु आहे त अटॉर्नी जनरल शहज़ाद अता इलाही पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में इलेक्शन बाबति पंहिंजी राय ॾेई छॾी आहे। इलेक्शन कमीशन जे तलब करण ते अटॉर्नी जनरल पहुची पंहिंजी आइनी ऐं क़ानूनी राय ॾिनी आहे। ज़रियनि जो चवणु आहे त अटॉर्नी जनरल जी राय मिलण बैदि इलेक्शन कमीशन पंजाब ऐं केपी में चूंडुनि बाबति कुझु देरि में अहम ऐलान कंदो। ज़रियनि जो इहो बि चवणु आहे त सदर आरिफ अलवी पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में 9 अप्रैल ते चूंड करण जी तारीख़ ॾिनी हुई। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। अटॉर्नी जनरल शहज़ाद अता इलाही पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में इलेक्शन बाबति पंहिंजी राय ॾेई छॾी आहे। ज़रियनि जो चवणु आहे त इलेक्शन कमीशन जी तलब करण ते अटॉर्नी जनरल पहुची पंहिंजी आइनी ऐं क़ानूनी राय ॾिनी। अटॉर्नी जनरल जी राय मिलण बैदि इलेक्शन कमीशन पंजाब ऐं केपी में चूंडुनि बाबति कुझु देरि में अहम ऐलान कंदो। यादि रहे त सदर आरिफ अलवी पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में 9 अप्रैल ते चूंड करण जी तारीख़ ॾिनी हुई। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। अटॉर्नी जनरल शहज़ाद अता इलाही पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में इलेक्शन बाबति पंहिंजी राय ॾेई छॾी आहे। ज़रियनि जो चवणु आहे त इलेक्शन कमीशन जी तलब करण ते अटॉर्नी जनरल पहुची पंहिंजी आइनी ऐं क़ानूनी राय ॾिनी आहे। ज़रियनि जो इहो बि चवणु आहे त अटॉर्नी जनरल जी राय मिलण बैदि इलेक्शन कमीशन पंजाब ऐं केपी में चूंडुनि बाबति कुझु देरि में अहम ऐलान कंदो। यादि रहे त सदर आरिफ अलवी पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में 9 अप्रैल ते चूंड करण जी तारीख़ ॾिनी हुई।